हिन क्लास में सभ खां पहिरियों असांखे मालूम हुअणु खपे नाउन चवंदा छा कया इन खां काइंड ऑफ नाउन खे डिफाइन कंदासीं लेकिन सभ खां पहिरियों असांखे मालूम हुअणु खपे इसम यानी नाउन चवंदा छा कया कंहिं बि शख़्स या शइ जे नाले खे इसम सॾिबो आहे हिन डेफिनेशन में असां इहो क्लियर कयोसीं त को बि शख़्स हुजे या वरी का बि शइ हुजे नाले खे असीं इन लाइ एग्ज़ाम तरह सां अली अली हिकु नालो आहे कंहिं माण्हू जो कंहिं शख़्स जो नालो आहे इन खे असीं चवंदासीं नाउन कार कार कंहिं गाॾीअ जो नालो आहे तंहिंखे असीं चवंदासीं नाउन बुक बुक कंहिं शइ जो नालो आहे तंहिंखे असीं चवंदासीं नाउन चेयर चेयर कंहिं फर्निचर जो नालो आहे तंहिंखे असां चवंदासीं नाउन नाउन असां डिटेल में क्लिअर क करे वरितो आहे त नाउन असां चवंदा आहियूं कंहिं बि शख़्स हुजे का बि नाले असांखे ख़बर पइजी वई त कॉमन नाउन खे असीं सिंधी में इस्म आम चवंदा आहियूं अच्छा हाणे सुवालु ई पैदा थिए थो त कॉमन नाउन आहे कहिड़ो कंहिं के शख़्स या शइ जे आम नाले खे इसम आम सॾिबो आहे डेफिनेशन में असांखां इहो मालूम थी वियो त का बि शइ हुजे या वरी को बि माण्हू हुजे आम नाले खे असां चवंदा इन्हीअ लाइ हिते मिसाल आहे मिसाल में कुझु हिन तरह ते आहे जीअं बॉइज़ थी वियो स्कूल थी वियो गर्ल थी वियो काओ थी वियो हॉस्पिटल थी वियो बॉइज़ मां मुराद त बॉइज़ को बि थी सघे थो कंहिं असीं पार्टिक्युलर कंहिं छोकिरे जो नालो नाहे वरितो असां सिर्फ़ु इहो चयो आहे त छोकिरा छोकिरा केतिरा ई थी सघनि था इन ई थी सघनि था खे चवंदासीं कॉमन नाउन

असंजो जो नेक्स्ट काइंड आ वो प्रॉपर नाउन प्रॉपर नाउन के ऐसे चंदा हूं इसमें खास के हैं शख्स या शायद एक खास नाले के इसमें खास शब्द हुआ फस्ट फर्स्ट काइंड में चे रहा फर्स्ट काइंड में अस यो डिफाइन किया को आम नालों लेकिन इतने को खास नालो यानी कि उन्हीं अपोजिट आ तो इन्हीं ला कुछ मिसाल या मिसाल कुछ इन तरह इंतरा पाकिस्तान पाकिस्तान एक मुल्क आ जो नालो आ अच्छा पाकिस्तान नालो थल्कन जी अच्छा पाकिस्तान नालो थल्कनों कहीं मुल्क लिखो कंट्री लिखो ना लो पोइ उहो हलियो वञे कॉमन नाउन में असां कंट्री जो नालो लिखियो आहे कंहिं ख़ासि पार्टिक्युलर लोकेशन जो नालो वरितो आहे कंहिं पा जेको आहे सो कंहिं ख़ासि असां जेको सो पार्टिक्युलर कंहिं कंट्री जो नालो वरितो आहे सिंधी लैंग्वेज पाकिस्तान में केतिरियूं ई ॿोलियूं ॻाल्हाए वञनि थियूं जेकॾहिं लैंग्वेज चऊं आहे त थी वञे असांजो कॉमन नाउन लेकिन असां हिते चऊं पिया लैंग्वेज त इहा असांजो नाउन कराची कराची जेको आहे शहर आहे सिंध जो शहरु आहे असीं नालो वरितो आहे त इहो थी वेंदो प्रॉपर नाउन नाउन असां सिर्फ़ु हिते सिटी चऊं या ख़ाली शहर चऊं आ त उहो असांजो थी वञे हा कॉमन नाउन इंग्लिश बुक इंग्लिश बुक असां बुक जो नालो वरितो आहे त बुक जेको इंग्लिश आहे त इहो थी वेंदो नाउन जेकॾहिं ख़ाली बुक हुजे थी कॉमन नाउन उमेदु कंदा आहियूं तव्हां दिलि में समुझ अची चुको हूंदो त प्रोपर नाउन कहिड़ो हूंदो कॉमन नाउन